नइ चुरे काय दो ये। एती आगी में बनाथन त आगी के बढ़िया मिठाथे, साग सालन कुछु भी रांधबे ते ह। ए मस्त दिखत, देखा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। काफी दिन के बाद में वीडियो बनात हंव संगवारी हो, त लगेच लगत हेवय। अउ आज हमन के घर म एहे रोटी बनात हेवय, देखा पनपुरवा रोटी कथे काय, काय कथे? अंगाकर। अंगाकर रोटी कथे। अब मोला सर्दी जुकाम धरे हे संगवारी हो, त ओकरे बर वीडियो सीडियो नइ बनात रहे, अउ बेकार लगत रहिस इहाँ, है ना, त वीडियो नइ बनात रहे। देखा एती आगी जलत हेवय, ओ दिन के पताल वाला बनाए रहिस, आज के हे वाला बनाए। देख सकत संगवारी हो, एदे डाल डारे हे तावा म, अउ इसने तोप के बनाथे एला, ए रोटी ला, अंगाकर रोटी ला। एक ठक वीडियो तो देखेच होहा रायपुर वाला, त उसने बनाथे, देख सकत हवा। अउ बहुत दिन दिन म खाहा त बढ़िया लागथे संगवारी हो। गाँव ला आए हे ना, वहाँ कमा के पंजाब ला, त ए दूसरा घा बनाथे, दूसरा के तीसरा घा बनाथे, याद नहीं है, तीसरा घा काय नहीं, तीन घा नहीं हो गए, तीन घा हो गए। त मैं बहुत दिन के बाद वीडियो बनात रहे, त आज सोचे चल वीडियो बना लेथंव, बहुत दिन के बाद हो गए कके, मैं वीडियो फेर बनाए के चालू करत हवं। त एती के सब एहे देखथे ना संगवारी हो, त घर परिवार रथे कके नइ बनावंव मैं वीडियो, ठीक है ना। अउ ऐसे तो देख सकत हवा, अब बनही त बढ़िया लागही, खाबो, बनही त अभी आधा एक घंटा में बन जाही। संगवारी हो, हमन के अभी रोटी ह बन गे हवय, देख सकत हवा। एती पलटही अब, त देखबो कइसे बने हे तेला। ऐसे पलट देना। इधर आ, थोड़ा है ना। ये देखा रुक्मिना हेरत हेवय, नइ चुरे काय दो ये मत। हाँ, सब चुर गिस ना। चुर गे। देख सकत संगवारी हो, एती आगी में बनाथन त आगी के बढ़िया मिठाथे, साग सालन कुछु भी रांधबे ते ह। अब ये पलटही त बढ़िया दिखही, देखिया बता। थोड़ा गला हे हवय संगवारी हो, सर्दी जुकाम से परेशान हंव मैं ह, ठीक है ना। ये दे पलटही अब, चल पलट एला। हिम पलट दे। ना, हे तुम नाने हा। जान त लेके आ। ये देखा पलटत हे भाई। हे तुम नाने हा। थारी, ए मस्त दिखत, देखा संगवारी हो। ये हा अंगाकर रोटी ए। देखा मस्त पलट। चरम चरम कर। ठीक तो हे ता, चरम चरम खाहा। चाब के खाना हे संगवारी हो, दांत हे ता चरम चरम। एकर सामने सब चीज ह फेल हेवय अभी। छत्तीसगढ़ के मस्त रोटी। ता देख सकत ह संगवारी हो, मोर हिस्सा के रोटी ह मोला मिल गे हवय। अउ यह टमाटर मिर्चा के चटनी ए, अउ ये रोटी ए, देख सकत हवा। अब खाथन संगवारी हो।